ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग शुभा मिश्रा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी के जयंती म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज राज्य के 11,76,000 ले जादा किसान मन के 2 बछर के धान के बांचे बोनस राशि 3,716 करोड़ रुपया के करिन वितरण। पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी के जयंती आज प्रदेश म सुशासन दिवस के रूप म मनाए जावत हे। मुख्यमंत्री ह आज केंद्रीय विश्वविद्यालय म आयोजित कुल उत्सव 2023 कार्यक्रम म होइन शामिल। अउ छत्तीसगढ़ के संग देश भर म काली वीर बाल दिवस मनाए जाही। ए बेरा म सब्बो पंजीकृत बाल देखरेख संस्था म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के संदेश के करे जाही प्रसारण। अब समाचार विस्तार ले। पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी के जयंती म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज राज्य के 11,76,000 ले जादा किसान मन के 2 बछर के धान के बांचे बोनस राशि 3,716 करोड़ रुपया के वितरण करिन। ए मौका म रायपुर जिला के अभनपुर विकासखंड के बेंद्री गांव म राज्य स्तरीय धान बोनस वितरण समारोह के आयोजन करे गिस। समारोह ला संबोधित करत हुए मुख्यमंत्री ह कहिन कि ए बछर किसान मन ले 21 कुंटल प्रति एकड़ के हिसाब ले धान के खरीदी करे जावत हे। सरकार किसान मन के पूरा धान खरीदही। श्री साय ह कहिन कि जरूरत पड़े म धान खरीदी के समय सीमा ला बढ़ाए जा सकत हे। ओमन ह कहिन कि 3100 रुपया प्रति कुंटल के दर ले धान खरीदी के वादा घलो पूरा करही। मुख्यमंत्री ह कहिन कि राज्य के भाजपा सरकार हर एक वर्ग ला ध्यान में रखने वाला सरकार हे। मोदी के हर गारंटी पूरा करे जाही। ओमन ह कहिन कि गरीब भूमिहीन मजदूर ला हर बछर 10,000 रुपया दे जाही। युवा मन बर पारदर्शिता के संग 1 लाख सरकारी पद म भर्ती करे जाही। ओमन ह कहिन कि महतारी वंदन योजना के तहत शादीशुदा माईलोगन मन ला हर महीना 1000 रुपया दे जाही। श्री साय ह दोहराइन कि 5500 रुपया मानक बोरा के दर ले तेंदूपत्ता के खरीदी करे जाही। ए मौका म मुख्यमंत्री ह लखपति दीदी योजना के हितग्राही मन ला चेक अउ प्रमाण पत्र के संग किसान मन ला कृषि एटीएम के वितरण करिन। ए दौरान मुख्यमंत्री ह आने-आने विभाग के स्टॉल के अवलोकन करिन अउ योजना मन के जानकारी लीन। कार्यक्रम म उप मुख्यमंत्री विजय शर्मा के संग कतकोन विधायक घलो रिहिन। इही बीच भाजपा के प्रदेश अध्यक्ष किरण सिंह देव ह किसान मन ला बोनस वितरण, प्रधानमंत्री आवास योजना के स्वीकृति अउ 21 कुंटल प्रति एकड़ के हिसाब ले धान खरीदी करे बर मुख्यमंत्री विष्णुदेव साय ला बधाई दीन। पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी के जयंती आज प्रदेश म सुशासन दिवस के रूप म मनाए जावत हे। ए मौका म आने-आने कार्यक्रम आयोजित करे जात हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज अटल बिहारी वाजपेयी केंद्रीय विश्वविद्यालय बिलासपुर म आयोजित कुल उत्सव 2023 कार्यक्रम म शामिल होइन। ए मौका म मुख्यमंत्री ह कहिन कि प्रदेश म सुशासन लाए बर शैक्षणिक गुणवत्ता जरूरी हे। ओमन ह कहिन कि शिक्षा केंद्र मन म स्टाफ के कमी हे, जेमा सुधार के जरूरत हे। शैक्षणिक संस्थान मन म सब्बो सुविधा उपलब्ध कराए बर सरकार हर संभव प्रयास करही। श्री साय ह कहिन कि राज्य सरकार छत्तीसगढ़िया सबले बढ़िया के कहावत ला चरितार्थ करही। ए बेरा म मुख्यमंत्री ह विश्वविद्यालय के पत्रिका कन्हार के संग आने प्रकाशन के विमोचन घलो करिन। संगे संग मुख्यमंत्री ह धन्वंतरी प्राकृतिक चिकित्सा केंद्र, विश्वविद्यालय के रद्दा, ज्ञानपथ के संग विश्वविद्यालय परिसर म बनाए गे शहीद वीर नारायण सिंह व्यायाम शाला के लोकार्पण करिन। ओती प्रदेश के नगरीय निकाय मन म निर्वाचित जनप्रतिनिधि अउ आम जनता के मौजूदगी म कार्यक्रम के आयोजन करे गिस। ए मौका म स्वर्गीय वाजपेयी के फोटो ऊपर माला चढ़ा के निर्वाचित जनप्रतिनिधि अउ आम जनता ह सुशासन स्थापित करे के संकल्प लीन। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी के जयंती म ओमन ला नमन करिन। राज्यपाल अपन निवास म स्वर्गीय वाजपेयी के फोटो ऊपर फूल चढ़ा के ओमन ला श्रद्धांजलि दीन। उहें, सांसद सुनील सोनी अउ विधायक पुरंदर मिश्रा ह राजधानी के अवंती विहार के एटीएम चौक म अटल जी के मूर्ति ऊपर माला पहिरा के ओमन ला नमन करिन। अइसने कैबिनेट मंत्री बृजमोहन अग्रवाल रायपुर के महाराजबंद तरिया तीर आयोजित कार्यक्रम म शामिल होइन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। छत्तीसगढ़ के संग देश भर म काली वीर बाल दिवस मनाए जाही। ए बेरा म सब्बो पंजीकृत बाल देखरेख संस्था म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के संदेश के प्रसारण करे जाही। ए दौरान केंद्रीय संस्कृति मंत्रालय डहार ले बनाए गे ऑडियो विजुअल के स्क्रीनिंग के संग वीर बाल दिवस उपर आधारित डिजिटल प्रदर्शनी लगाए जाही। संगे संग वीर बाल प्रतियोगिता के विजेता मन ला इनाम घलो दे जाही। छत्तीसगढ़ म वीर बाल दिवस के मौका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय राजधानी के निवास पहुना म साहसी लइका मन के सम्मान करही। उहें, जिला नगर पालिका, वार्ड, ब्लॉक अउ ग्राम पंचायत स्तर म आने-आने गतिविधि के आयोजन करे जाही। एखर उद्देश्य युवा, किशोर, देशवासी अउ माई लोगन मन म राष्ट्र निर्माण बर योगदान के संग मूल्य ला स्थापित करना हे। जानबा के मुताबिक, वीर बाल दिवस गुरु गोविंद सिंह के लइका मन के सबले बड़े बलिदान अउ साहस के सुरता म मनाए जाथे। विकसित भारत संकल्प यात्रा के तहत प्रदेश के आने-आने जगह मन म कार्यक्रम के आयोजन करे जात हे। इही कड़ी म आज जांजगीर चांपा जिला के ग्राम पंचायत कुकदा, रिंगनी अउ बेरला म कार्यक्रम आयोजित करे गिस। ए मौका म अधिकारी अउ कर्मचारी मन ह ग्रामीण मन ला शासकीय योजना के जानकारी दीन। उहें, भारत ला विकसित देश बनाए के संकल्प दिलाइन। ए बेरा म जिला पंचायत के सीईओ ह उज्ज्वला योजना के तहत हितग्राही मन ला गैस कनेक्शन के वितरण करिन। कार्यक्रम म आने-आने विभाग डहार ले स्टॉल लगा के ग्रामीण मन ला योजना के जानकारी दे गिस। दंतेवाड़ा जिला म काली संझा होए मुठभेड़ म सुरक्षा बल मन ह एक इनामी के संग तीन माओवादी मन ला मार गिराए म सफल होए। तीनों माओवादी मन के शव बरामद कर ले गे हे। जिला के पुलिस अधीक्षक गौरव राय ह घटना के पुष्टि करत हुए बताइन कि जिला मुख्यालय ले डीआरजी अउ बस्तर फाइटर्स के संयुक्त टीम तलाशी अभियान बर निकले रिहिस। इही दौरान सुकमा अउ दंतेवाड़ा जिला के सीमा म डब्बाकुन्ना इलाका के जंगल म पहिली ले घात लगा के बइठे माओवादी मन ह सुरक्षा बल उपर फायरिंग शुरू कर दीन। जवान मन ह घलो जवाबी कार्रवाई करिन। आधा घंटा तक चले ए मुठभेड़ के बाद माओवादी मन जंगल डहार भाग गिन, जेखर बाद घटना के तलाशी के दौरान सुरक्षा बल मन ह तीन माओवादी मन के शव बरामद करिन। एखरे संग कुछ हथियार घलो बरामद कर ले गे हे। क्रिसमस के तिहार आज छत्तीसगढ़ के संग पूरा देश म उत्साह के संग मनाए जात हे। प्रभु यीशु के जन्म के बेरा म ए तिहार मनाए जात हे। ए बेरा म राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपति जगदीप धनखड़, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, छत्तीसगढ़ के राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह लोगन मन ला बधाई दीन। राजधानी रायपुर के संग प्रदेश म घलो क्रिसमस के तिहार धार्मिक उत्साह अउ उल्लास के संग मनाए जात हे। आज राजधानी के बैरन बाजार अउ जशपुर के चर्च के संग प्रदेश के आने-आने शहर के गिरजाघर म विशेष प्रार्थना सभा आयोजित करे गिस अउ लोगन मन ह एक दूसर ला क्रिसमस के बधाई दीन। ए बेरा म गिरजाघर ला आकर्षक रूप ले सजाए गे हे। महाराष्ट्र के पुणे म काली ले 50वां राष्ट्रीय बाल वैज्ञानिक प्रदर्शनी शुरू होही, जेन 31 दिसंबर तक चलही। ए प्रदर्शनी बर प्रदेश के नौ छात्र के चयन होए हे। एमा नारायणपुर जिला के रामकृष्ण मिशन विवेकानंद विद्यापीठ के कक्षा 12वीं के छात्र दक्ष गावड़े घलो शामिल हे। जानबा के मुताबिक, पाछू दिन होवइया राज्य स्तरीय बाल विज्ञान प्रदर्शनी म अच्छा प्रदर्शन के आधार म ए विद्यार्थी के चयन राष्ट्रीय बाल वैज्ञानिक प्रदर्शनी बर होए हे। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी के जयंती म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज राज्य के 11,76,000 ले जादा किसान मन के 2 बछर के धान के बांचे बोनस राशि 3,716 करोड़ रुपया के करिन वितरण। पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी के जयंती आज प्रदेश म सुशासन दिवस के रूप म मनाए जावत हे। मुख्यमंत्री ह आज केंद्रीय विश्वविद्यालय म आयोजित कुल उत्सव 2023 कार्यक्रम म होइन शामिल। अउ छत्तीसगढ़ के संग देश भर म काली वीर बाल दिवस मनाए जाही। ए बेरा म सब्बो पंजीकृत बाल देखरेख संस्था म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के संदेश के करे जाही प्रसारण। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।